पहली बार चंदन शर्मा के केहू से दिल लागल बा। ना तो हम तोहरा के और वो प्रोफेसर के दोनों के किडनैप कर लेती। अरे यार, हम तोहरा से दोस्ती करे के चाहता नहीं। देखा, हमरे गाड़ी की पिछला सीट अभी भी खाली बा, वो तोहरा खातिर। चलल जाए कोनो होटल में, कुछ नाश्ता पानी करल जाओ। ये अपन दोनों के दोस्ती के पहली मुलाकात की पार्टी समझा। चला जल्दी जल्दी से बैठ जा। चंदन भैया, लागत है मैडम के प्यार की भाषा ना समझ में आवेला। ओके, अभी नवा नवा ही गांव से आइल बाड़ी और हमनी के दोस्ती हो रहल बा। हाँ, जान पहचान करे में थोड़ा टाइम तो लगबे करी। देखा रोशनी, हमके घुमा फिरा के बात करे ना आवेला। हम तोरा से सच सच कर रहल बानी। हमके तोहसे प्यार हो गइल बा। अबे के तू हमार मनमर्जी समझा या हमार मोहब्बत? देखा, हम बहुत इज्जतदार खानदान के लड़की हैं। हमारा रास्ता छोड़ दा। हाँ? हम तो से मेलजोल के बात कर रहल बानी और तू रास्ता छोड़े के बात कर रहल बाड़ू। और कौन इज्जतदार खानदान के बात कर रहल बाड़ू तू? हाँ, आई एम चंदन शर्मा, सन ऑफ शिवनारायण शर्मा, जे की यहाँ के विधायक बाड़े। पुलिस, पब्लिक, पावर सब हमरे पॉकेट में रहेला। एक बात तू जान ला, अगर हम प्यार से बात करे जानीला ना, तो जबरदस्ती हाथ पकड़ के बिठावे भी जानीला। दीदी, ए मजनू, मर्दानगी लेकिन के छेड़े में ना, उनका हिफाजत करे में होकेला। अकेले लड़की के देख के जबरन ओकरे से दोस्ती के नाटक कर रहल बाड़े, शर्म नहीं खियावत? ए मैडम जी, अब तू के बाड़ू हम दोनों के बीच में? इंसानियत भी एगो रिश्ता होला। चुपचाप चल जा, ना तो बहुत पछताइबे। और तू इ लफंगा लोगों से डर के गाड़ी में बैठे जा रहल बाड़ू। अब हमार दीदी आ गई ना, अब डर कैसन? दीदी? हाँ, अब हमार मतलब है कि हमरा भरोसा रहे कि देवी के रूप लेके कौनो हमरा जरूर बचावे आई। पहला मुलाकात में दीदी भी बोल ले लू और देवी भी। दीदी, रिश्ता जबरदस्ती ना बनेला, वो तो बस बन जाएला। हमरा दिल में आइल तो हम दीदी कह देनी। लागत है दोनों लोग कुंभ के मेला में बिछड़ गए रहन और आज फिर मिल गईलन। भेंट ताज तोहरा से भी हो गई। देखा, केहू लड़की जल्दी केहू पे हाथ ना उठावेली, बाकी जब हाथ उठा लेवेली तो ऊ तबाह हो जाला। आज के लड़की अबला ना सबला ह। ई जो दबंगी दिखा रहल बाड़े, मुंह दिखावे लायक न रहबा। सोच लो, तमाशा कईल चाहता रे कि तमाशा बनल चाहता रे? पब्लिक प्लेस देख के बहुत फड़फड़ा रहल बाड़ू। हाँ, जल्दी तू दोनों लोग के हम अपन पावर दिखाई। ठीक बा, बाकी अपन पावर दिखावे से पहले आप अपन रिश्तेदार और घरवाला से मिल के आई हो, काहे कि हम दोबारा मौका ना देब। जो चला रे। शिल्पा, रवीना। जी मैडम जी। तो तू लोग पढ़ाई लिखाई छोड़ के ये आवारा लोग के साथ मिल के अपन करियर बर्बाद कर रहल बाड़ू। लाज नहीं है लागत? दीदी, तू ये लोग के जाने लू? हाँ, बहुत अच्छा से। ये लोग पढ़ाई कम और मटर गश्ती ज्यादा करेलन। बाकी हम तो के कबो देखनी ना। आप देख ले लू ना, कोनो ना कोनो रिश्ता जुड़िए जाई। लागत है कोनो गांव से आयल बाड़ू। नाम का बाटे? जेकर दीदी के नाम चांदनी है, ओकर बहन के नाम तो रोशनी होई ना। बहुत बोलेलू। एजा कहाँ रहेलू? ये लोगन के साथ। ये लोगन के साथ? ये लोग ना खुद पढ़ी हैं और ना तोरा के पढ़े दी हैं। तू एगो अच्छा घर के लागत बाड़ू। ये लोग के साथ रहबू तो बिगड़ जाइबू। एगो काम करा, तू हमरा साथे रह। तोहरा साथे रह के मिल जाई तो हमर भाग्य ना खुल जाई। रवीना, शिल्पा, रोशनी आज से हमरा साथे रही। ठीक बा? एक सामान हमरा रूम पे लेके आ जाओ। जी मैडम जी। चलो।